शुभ मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत माता तेरेसा सेवाश्रम पमरा रौर मन ठिन और कुछ बच्चन लेके आओ हो। हमार परिवार के बारे कुछ कहे का हो, हमार जीवन के बारे कुछ कहे का हो। रौर मन ठिन रौर मन जरूर यूट्यूब देखा थी, बेस लगा थे, फोन करा थी रौरे मन, बहुत सुंदर रौरे मन लगिन, मोर लगिन भी बहुत खुश के बात है कि कारण कि मुखो भी अच्छा लगा थे जब देखा थी, फोन करा थी। तो विशेष करके मैं रौरे मन के आज जोहन के सुसमाचार अध्याय 15 के बारे बताए खोजन। रौरे मन योहन के सुसमाचार अध्याय 15 के 1 से आखिरी तक भी पढ़े पर बढ़िया से रौरे मन लगिन एक ईश्वर सूचना देवेन हुआ दाखलता के बारे। मैं सच अंगूर लरंग है को और तोहरे मन डैर है का कहे। हालेलुया हालेलुया। यीशु ख्रिस्त आज हमरे मन के वहाँ कही है, मैं अंगूर लरंग है को और तोहरे डैर है का कहे। यदि तोहरे मन मोर संगे जोड़ल रहबा हले मैं भी तोहार संगे जोड़ल रहबो, और यदि तोहरे मन मोर संगे जोड़ल नहीं रहबा हले सुखल डैर नियर बन जबा और सुखल डैर आई के काम करेल कहेल। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगिन मोर दुलारे आयो अबा भाई बहन मन, ईश्वर हमर दाखलाता है काई। और आज अंगूर लरंग के दृष्टांत में हमरे मन के बढ़िया से बताए ना, यदि मोर संगे तोहरे जोड़ल रहबा होले मैं रौरे मन संगे रहबो कहल ईश्वर। तो चलो आज हमरे हमार जीवन में सोचब कि मैं ईश्वर संगे कतना को जोड़ल हूँ, ईश्वर के मैं कतना समय देवे पारोन, ईश्वर संगे मोर प्रेम के संपर्क कतना है, इकर बारे हमरे मन कटी ध्यान से सोचब। नीले ईश्वर कही देवत है हमरे मन के हर एक जन के कि यदि तोहरे मोर संगे रहबा तो मैं तोहार संगे रहबो। हालेलुया हालेलुया। तो मोर दुलारे आयो बा भाई बहन और चुनु मुनु बेटा बेटी मन, ईश्वर बहुत प्यारा है कहीं, दुलारा है कहीं, वो हमरे मन के अनठेकान प्यार करेल। और यदि वो हमार संगे आए वाले हमरे के कोनो चिंता फिकिर करे के ना खे, कारण कि ईश्वर हमार संगे आए। जैसे मैं एक रौरे मन के परिवार के दृष्टांत में बताबो, जेखन हमार बेटा बेटी मन आए हमारे परिवार में हमार अधीन में आए, और जेखन आयो अबा मन संगे आए तो बेटा बेटी के कोनो चिंता फिकिर ना के, कारण कि मन स्कूल पढ़ाता है, ड्रेस दरकार ड्रेस आना थे आयो अबा, किताब तो किताब देवाते, पैसा तो पैसा देवाते, कारण कि मन के उतना टेंशन ना के, चिंता ना के बेटा बेटी मन के। लेकिन जे दिन हमरे मन बेटा के शादी कर देवा थी, चाहे तो बेटी के विदा दे देवा थी दामाद के घर, वो दिन से उमन के चिंता कटी अलग ढंग से होवेला। इकरे बारे मैं रौरे मन के देवा बताए खोजन। तो विशेष करके हमरे और एक बात कहे खोजत हूँ, हमरे मन एक बहुत बड़ा गलती भी काम करीला। बहुत सारे अबा यो मन आई कि गोटे बेटा जहाँ रही नौकरी आहे, सर्विस जेके कहिल, बिल्डिंग आहे, गाड़ी मन आहे, हले उके जाए के देख दुखा अब घर और सुंदर रहे घर, नौकरी आहे, दमाद ठीक आहे कहिल, और तुरंत रौरे मन जेके कहन चट मंगनी चट शादी। हालेलुया हालेलुया। तुरंत रौरे मन आधा मन तो एक बरस में होले 6 महीना हूँ, कारण कि रौरे मन पैसा है, लाख लाख पैसा है, करोड़ों पैसा भी है, अभाव तो ना रौरे मन ठिन। तुरंत देख पाई काली घर ठीक है, गाड़ी है, बिल्डिंग है, दामाद के नौकरी है, सर्विस है, विदा कर दिल बेटी के। लेकिन जेखन विदा कर दवा थी बेटी के, जेखन बेटी दामाद के घर में जाए के पड़ा थे, एक साल के भीतरे के अनुभव हो जाते कि दामाद कैसे नहीं सके। हालेलुया हालेलुया। देखे में तो दामाद सुंदर बिलाती लिखे हूँ दिशत रही, गोइड तो एकदम पूरा साफा साफा माछी नहीं बैठे लेकिन जेखन बेटी के लगी उकर दिल के भीतरे के जेके हमरे का कही लो बाहरे राम राम बगल में छुरा जेके कहेन, बाहरे तो बढ़िया बढ़िया, लेकिन बगल में जो छुरा है वो छुरा के जेखन निकले बेटी ठिन तो छुरा के धार और चौक के देख के बेटी असहाय हो जाए। हालेलुया हालेलुया। और एक साल में मन के दियो के बीच में मन मुटाव शुरू हो जाते। आखिर में छाड़पतर है के ऊपर जाएला। आधा मन के परिवार में ऐसा है, कारण कि मोठन बहुत सारी ऐसा फोन आवेला, फोन करेन कि हमार बेटा बेटी नहीं पटत है, उमन के अच्छा रिश्ता माने प्रेम रिश्ता जोड़ जाओ, प्रार्थना कर दो। बहुत सारे ऐसा मैं फोन आहे, जाइन हो भी, सुइन हो भी, देख हो भी कहूँ आँख में। तो हमारी एगो गलती है कि हमारे मन है कहा तो तुरंत जे दे देवा थी, दामाद के बेस देख देवा थी, घर बिल्डिंग देख देवा थी, सर्विस देख देवा थी, गाड़ी देख देवा थी, लेकिन जेखन बेटी दामाद के हाथ में पड़ जाते तो इंग्रेज सत्संग लेकिन शुरू हो जाते। तो सेकर लगिन मोर दुलारे आयो और अबा मन अपन बेटी के जब देवा थी, कम से कम देख तेख के दो, ईश्वर के सुनाए के दो, प्रार्थना करके। मैं हमारा आश्रम में जितना भी आयो बा भाई बहन मन आवेन, जे मन शादी के कार्ड छपाएन, उमन के कही दौन कि सबसे पहले ईश्वर के न्योता होए के चाहिए, बाद में रौरे मन अपन रिश्तेदार मन के देवाब, लेकिन सबसे पहले ईश्वर न्योता पावे के चाहिए, कारण कि वो ईश्वर हमरे मन के एक दियो के एक करे जात है। जैसे हमरे मन कार्ड में छपेल, जिसको ईश्वर ने जोड़ा है उसे मनुष्य अलग ना करे। हालेलुया, हालेलुया। और वह रकम में मैं हमारा आश्रम में पूरा डिक्लार कर रहा हूँ कि जे मन भी बेटी बेटा विदा करा था, शादी करा था, पुतहु लाना था, तो पहले ईश्वर के वेदी में कार्ड, निमंत्रण कार्ड पहुँचे के चाहिए कहूँ। और इसने बहुत सारे आयो बमन कर के बहुत लाभ उठा लें, बढ़िया बढ़िया शादी जीवन अच्छा हो पलक, शादी जे होलाई मन अच्छा हो पलक, प्रीति भोज मन कोई झमला झांटी नहीं, शांतिपूर्वक हो पलक, जे मन प्रभु के न्योता देना पहले इके हमारे मन के ध्यान दे के है। लेकिन हमारे मन तो एकदम चट मंगनी चट शादी करे के लेकिन बेटी मन के तुरंत देख के सर्विस दे के घर दे के विदा के देवा थे। जखन बेटी जाते दामाद के घर में कंदा थे काहे तो नहीं पारा थे आयो बा के मोर के का घरे दे देला, कहाँ दे देला कह के काहे का सबसे परी नया नया दामाद के चलन देख के उकर जखन वो तो शुरू शुरू शराबी नहीं पियात रहे, लेकिन जखन ले जी शराब शुरू कर दी, संग साथी में शराब पी के बारह किस्म के भाषा में गिरिए, बारह भाषा के मुँह से निकले, जेके कहा तो छुरा बाहरे तो रम रम बगल में छुरा जे कहा तो वो निकले, बेटी असहाय हो जी कांदी के बताए परियो। तो सेका लगिन रौरे मान कम से कम बेटी विदा करे के आगे कम से कम देख लो, ईश्वर के जुनवाए लो, प्रार्थना कर लो और कम से कम विदा दो। लेकिन बेटी जब जाते रौरे मन के दमाद घर, वो जेखा दुख हवा थे, तकलीफ हवा थे, आत्मा कांदा थे, कुहका थे, के खो तो काहे नहीं परा थे। सेका लेकिन आज हमार पुरखा मन रौरे मन सुइन ही गा है तोय तो गे आयो पहाड़ा किनारे दियाले। रौरे मन कहानी कहाँ भी दे ही का हिसाब से वो रौरे मन के बताई कि नैहर तो नहीं दिसी, कतना दूर दे ही कर बताए कि नहीं परा थे, लेकिन वो आत्मा कांदा थे। यह लगिन हमार पुरखा मन हमारे संस्कृति के बजाय रखे लगिन सुंदर के गीत गलाए। तो मैं रौरे मन के सामने गीत के रखा था, रौरे मन के बेस लगी होले जरूर लाइक माराओ, कारण कि बेटी जाए कि वहाँ जखन दुख हवा थे, तकलीफ हवा थे, उखन वह सोच ले के उम्मीद ले के अपन जीवन में दुख कष्ट के उठाते भारी दुख के, और वह गीत के माध्यम से कहा थे तोय तो गे आयो पहाड़ा किनारे दिया आले पहाड़ा देखी आयो निदो नाहिया आवाए पहाड़ा देखी आयो निदो नाहिया। जेखन दूर दे देवा थी बेटी छुआ के वो पहाड़ हूँ नी दिशा थे, नहियार हूँ नी दिशा थे, इकर बारे गीत संस्कृति हमरे मन के बताते। मैं घुरा देवा तो गीत के पहाड़ा पर्वत पोड़े कुसुमो पाते नगो ओ जाए अपना नहीं अराना हीरे दी इसे अपना नहीं अराना हीरे दी से। पहाड़ पोड़ा थे सेके देखेन सब हमरे मन देखी भी और कई ही हे फलना आज दू पहाड़ पोड़ा थे कही के बातें लादी मन के उगो दिसेल, लेकिन अपन बेटी के हृदय जखन पोड़ा थे, आत्मा पोड़ा थे, उगो नी दिसी और देखे के नी पारब। ओहे के हमार पुरखा मन ये संस्कृति के बजाय के लगिन गीत के रखलें जे आत्मा पोड़ा थे। पहाड़ा परबत पोड़े कुसुमो पाते नगो ओ जाय अपना हृदय पोड़े के ओ नाही दे ए खाए अपना हृदय पोड़े के ओ नाही दे खाए तोय तो गे आयो पहाड़ा किनारे दिया आले पहाड़ा देखी आयो निंदो नाही आवाय पहाड़ा देखी आयो निंदो नाही आवाय पहाड़ा परबत पोड़े कुसुमो पाते नगो ओ जाय अपना हृदय पोड़े के ओ नाही दे ए खाय अपना हृदय पोड़े के ओ नाही दे खाय। तो हे रकम हमार संस्कृति हमार पुरखा मन जे गलाय सुंदर कन और यह हमार एखन जे कली युग के आधुनिक युग में हमरे मन मॉडर्न दुनिया बना ही और हमरे मन एखन यह प्रकार के हमार बेटा बेटी मन के निहक जगह में ढोरसाए देख लके ढोरसाए देवाती। तो मोर दुलारे आया बाप भाई बहन देख तेख के कम से कम विदा दो बेटी के, देख तेख के पुतहु के लानू, कम से कम शादी करे के एक साल के आगे और मन परिवार में प्रार्थना करूँ। मोर कहना प्रार्थना करूँ, प्रार्थना ही रौरे मन के फैसला कर दे, रिपोर्ट दे दी ओके आने का है कि ना के सके। एक साल जे पुतहु के पुतहु बनक जात एक साल मन के, लेकिन प्रार्थना करूँ। जे बेटी के विदा देवा थी दामाद के घर में उका, लेकिन एक साल कम से कम की 6 महीना होले प्रार्थना करूँ। यदि ईश्वर रोके का है तो प्रार्थना के माध्यम से सुनवाई और रोक दबाएं और देवे का है प्रार्थना के पावर और शक्ति रौरे मन के जरूर के जोड़वाई मन के और परिवार के सुख मंगल से रखवाएं। लेकिन हमें तो जखन विदा दे देवा थी वह जैसन कहलो बड़े बड़े घर बड़े बड़े कार सर्विस जाए के एकदम रौरे मन गोश्त भात खाए के टनटनाए के आई जाती, हंसी मजाक करके आई जाती, बेटी के विदा दी से खन हुदे कांदाते रौरे मन तो खुश के पाए जाती। लेकिन एक साल जाते जाते बेटी और दामाद के जीवन में बहुत बड़ बड़ समस्या उत्पन्न हुआ थे। रिझ रंग से तो रौरे मन गोश्त भात इंग्लिश दारू पी पी के रौरे मन बेटी बेटा के शादी कर देवा थी, समझी समझो कही कही के गोया गोया कही के नाच भी देवा थी, डीजे में खुश के उड़ाए देवा थी। लेकिन जे भोगने वाला पाछे एक साल के भीतरे वो अपन एक से थप थप पानी गिरे शुरू हुआ थे। तो सेकर लगिन इस सब के कटी चिंता कर के बेटी विदा करो और बेटा लगिन पुतहु लानू मोर कहना। तो यदि मोर कहे में गलत हो जाए तो माफ़ करब। मैं यह के और मन के जोहन के सुसमाचार के आधार में ले चलो जे 15 अध्याय के, कारण कि वो दाखलता के बारे वो कही रहे हैं यीशु क्रिस्त, यदि तोय मोर संगे रहबे तो मैं तोर संगे रहबो, मैं दाखलता है को तुम डलिया हो। हालेलुया हालेलुया। तो इतने कही के और मन के मैं आज के रहे मोर जे प्रवक्ता वचन रहे और गीत रहे, ये गीत में यदि कहे में गलती है तो रौरे मन माफ़ करब। बेस लगी होले आदि मन ठिन जरूर भेजू, बेल आइकन के दबाओ और आदि मन के जुनो वीडियो के बारे और जे मन हमारी आश्रम के बारे पूरा पूरी जाने खो जाती हले मैं रौरे मन के आगे से नंबर दे हूँ। हमारे आश्रम में हर एक शनिचर 9 बजे से 2 बजे ठान ले निरंतर प्रार्थना चले, रोजरी प्रार्थना, बाइबल आराधना, चंगाई बिनती और आवश्यकता मन जे है मन लगिन हूँ प्रार्थना कराल जाएला। तो रौरे मन जोगाजोग करे परिल हले जरूर मोबाइल नंबर से भी रौरे मन जोगाजोग करब। हमारे आश्रम में अनाथ, हैंडीकैप और विधवा मन के सेवा चलेल। तो इतने कह के मैं आखिरी करत हो मोबाइल नंबर देते हुए लिखू 9938287263। और एक बेर 9938287263। धन्यवाद, thank you. जय यूट्यूब में सुन ली से लगिन मोर मठ से भी और मन के धन्यवाद। जय यीशु।